ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब पेश हे आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह राष्ट्रीय सिविल सेवा क्षमता निर्माण कार्यक्रम मिशन कर्मयोगी ल मंजूरी दिन। प्रदेश के सबो शासकीय स्कूल मन म विद्यार्थी मन ल निशुल्क प्रवेश दे के निर्देश संचालक लोक शिक्षण डहार ले जारी करे गे हे। अउ प्रदेश म आंगनबाड़ी केंद्र मन ल अवइया 7 सितंबर ले खोले जाही। ए दौरान मंझनिया के पोषण आहार ल गरम भोजन के रूप म दे जाही। संगे संग स्वास्थ्य अउ पोषण दिवस के आयोजन घलो होही। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह राष्ट्रीय सिविल सेवा क्षमता निर्माण कार्यक्रम मिशन कर्मयोगी ल मंजूरी दिन। काली प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के अध्यक्षता म होय मंत्रिमंडल के बैठका म ये फैसला ले गिस। मिशन कर्मयोगी के लक्ष्य अइसे भारतीय लोक सेवक तैयार करना हे, जउन मन ह जादा रचनात्मक, चिंतनशील, नवाचारी, पेशेवर अउ तकनीकी रूप ले सक्षम होही। केंद्रीय मंत्री प्रकाश जावड़ेकर ह कहिन कि कर्मयोगी मिशन मानव संसाधन विकास के दिशा म सरकार के सबले बड़का पहल होही। प्रदेश म कोरोना संक्रमित मरीज मन के मिले के सिलसिला लगातार जारी हे। कोरोना मरीज मन के संख्या करीबन 36,000 पहुंच गे हे। काली प्रदेश म 2,269 नवा कोरोना संक्रमित मरीज मन के पहिचान करे गे हे। अभी 17,000 ले जादा सक्रिय कोरोना संक्रमित मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल म चलत हे। इही बीच काली 12 कोरोना संक्रमित मरीज मन के मौत होए हे। एला मिलाके अब तक 299 कोरोना संक्रमित मरीज मन के मौत हो चुके हे। एती महासमुंद जिला म नौ झिन बैंक कर्मी कोरोना पॉजिटिव मिले हे। एमा स्टेट बैंक के मुख्य शाखा के प्रबंधक संग तीन कर्मचारी घलो शामिल हे। एकर बाद स्टेट बैंक के मुख्य शाखा ल सील कर दे गे हे। उहें, जांजगीर चांपा के कोविड अस्पताल म इलाज के बेरा एक झिन कोरोना संक्रमित मरीज के मौत होए हे। ओती राजनांदगांव म पाछू 3 दिन के भीतर कोरोना संक्रमित चार मरीज के मौत के बाद नगर पालिक निगम सीमा ल कंटेनमेंट जोन घोषित कर दे गे हे। इहां सबो व्यावसायिक संस्थान ल 4 सितंबर ले 12 सितंबर तक बंद राखे जाही। उहें, लालबाग सिंधी कॉलोनी स्थित सिंधी धर्मशाला म घलो अब कोरोना के जांच करे जाही। केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय ह परीक्षा के दौरान कोरोना संक्रमण के नियंत्रण बर मानक संचालक प्रक्रिया जारी कर दे हे। ए मानक मन के अनुसार कम से कम 6 फीट के शारीरिक दूरी बनाए रखना हे। मास्क पहिनना, साबुन ले हाथ धोना अउ सैनिटाइजर के उपयोग करना शामिल हे। शारीरिक दूरी के मापदंड ल ध्यान में राखत संस्थान म परीक्षा बर बइठे के उचित व्यवस्था करे जाही। पर्याप्त कमरा के क्षमता होना चाही। परीक्षा हॉल अउ आने सामान्य क्षेत्र म परीक्षा ले पहिली अउ बाद म हर बार साफ सफाई अउ सैनिटाइजेशन करे जाही। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोरोना संक्रमित मरीज के बाढ़त संख्या ल देखत ओमन ल इलाज देवाय बर रायपुर अउ दुरूग जिला म कोविड अस्पताल अउ कोविड केयर सेंटर मन म बिस्तर के संख्या बढ़ाय के निर्देश दे हे। ओमन ह रायपुर जिला म करीबन 10,000, दुर्ग, बिलासपुर अउ रायगढ़ जिला म 2,000 बिस्तर बढ़ाय बर केहे हे। मुख्यमंत्री ह अधिकारी मन ल एक ठिन ऐप बनाय के निर्देश घलो दे हे, जेमा अस्पताल म भरे अउ खाली बिस्तर के जानकारी होही। एखर ले कोरोना मरीज ल अस्पताल के चुनाव करे म मदद मिल सकही। प्रधानमंत्री जनधन योजना ल शुरू होए बीते 28 अगस्त के 6 साल पूरा हो गे हे। ए योजना के आने-आने पहलू ल जाने बर भारतीय स्टेट बैंक के उप महाप्रबंधक अउ छत्तीसगढ़ म स्टेट लेवल के बैंकर्स कमेटी के कन्वेनर परविंदर भारती ले आकाशवाणी समाचार के गोठबात होए हे। ए भेंटवार्ता के प्रसारण काली बिहनिया 10:30 बजे आकाशवाणी केंद्र रायपुर ले मीडियम वेव म करे जाही। एला छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सबो केंद्र एके संघरा रिले करही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। प्रदेश के सबो शासकीय स्कूल मन म विद्यार्थी मन ल निशुल्क प्रवेश दे के निर्देश संचालक लोक शिक्षण डहार ले जारी करे गे हे। संयुक्त संचालक शिक्षा विभाग अउ जिला शिक्षा अधिकारी मन ल जारी निर्देश म कहे गे हे कि कुछेक जिला ले ये शिकायत आवत हे कि विद्यार्थी मन ले शासकीय स्कूल म प्रवेश के दौरान स्थानीय निधि अउ शाला विकास बर शुल्क ले जावत हे। अभी सबो शिक्षण संस्थान बंद हे, एखर सेती कोनो भी छात्र ले शिक्षण संस्थान डहार ले कोनो भी शुल्क नइ ले जा सकही। प्रदेश म आंगनबाड़ी केंद्र मन ल अवइया 7 सितंबर ले खोले जाही। कोरोना संक्रमण के रोकथाम बर दिशा निर्देश के पालन करत आंगनबाड़ी केंद्र मन के संचालन करे जाही। इही दौरान आंगनबाड़ी केंद्र म मंझनिया के पोषण आहार ल पहिली जइसन गरम भोजन के रूप म दे जाही। उहें, आंगनबाड़ी केंद्र मन म स्वास्थ्य अउ पोषण दिवस के आयोजन घलो होही। महिला अउ बाल विकास विभाग ह ए संबंध म सबो संभाग आयुक्त, जिला कलेक्टर अउ विभागीय जिला कार्यक्रम अधिकारी ल निर्देश जारी कर दे हे। एमा कंटेनमेंट घोषित क्षेत्र मन म अवइया आंगनबाड़ी केंद्र मन ल नइ खोले जा सकही। सामाजिक दूरिया बनाए बर हितग्राही मन ल अलग-अलग बेरा म बलाए जाही। गरम भोजन बर पात्र हितग्राही, जेमा 3 ले 6 बछर के लइका, गर्भवती माईलोगिन अउ सुपोषण अभियान के हितग्राही ल केंद्र म आए के मंजूरी मिलही। आंगनबाड़ी केंद्र म सबो हितग्राही मन ल मास्क पहिनना जरूरी होही। नेशनल क्राइम रिकॉर्ड ब्यूरो नई दिल्ली डहार ले संचालित साइबर क्राइम रिपोर्टिंग पोर्टल म मिले ऑनलाइन साइबर अपराध संबंधी शिकायत म अब तुरते कार्रवाई करे जाही। छत्तीसगढ़ शासन के अतिरिक्त पुलिस महानिदेशक आर.के. विज ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले सबो जिला के पुलिस अधिकारी मन ल साइबर अपराध संबंधी शिकायत म सजग होके तुरते कार्रवाई करे के निर्देश दीन। ए मामला म कोताही करइया मन उपर संबंधित थाना प्रभारी के खिलाफ अनुशासनात्मक कार्रवाई घलो करे जाही। श्री विज ह पोर्टल के सुचारू संचालन के समीक्षा करिन। संगे संग ओमन ह रायपुर, दुरूग अउ बिलासपुर जिला म जादा प्रकरण के लंबित होए के सेती पुलिस अधीक्षक मन ल तुरते कार्रवाई करे के निर्देश दीन। इही बीच, बिलासपुर जिला म पुलिस डहार ले साइबर अपराध ल रोके बर साइबर मितान अभियान चलाए जात हे। ए बेरा पुलिस के साइबर रक्षक घर-घर जाके लोगन मन ल जागरूक करत हे। आईजी दीपांशु काबरा अउ पुलिस अधीक्षक प्रशांत कुमार अग्रवाल साइबर मितान एक कदम सजगता की ओर अभियान के शुरुआत करे हे, जेमा लोगन मन के घलो सहयोग मिलत हे। राजनांदगांव जिला म सुरक्षा बल ह सर्चिंग के दौरान कुकर म राखे 5 किलो एक ठिन आईईडी बरामद करे हे। खबर के मुताबिक, बकरकट्टा थाना क्षेत्र म पुलिस अउ आईटीबीपी के संयुक्त टीम ह गश्त म निकले रहिस। इही दौरान जवान मन ह ग्राम खाम्ही, हाथीझोला अउ समुंदपानी के बीच रद्दा तीर एक ठिन कुकर म राखे 5 किलो आईईडी ल बरामद करे हे, जेला बाद म निष्क्रिय करे गिस। उहें, सीमावर्ती तेलंगाना राज्य के भद्राद्री कोत्तागुड़म जिला के गुंडाला इलाका म सुरक्षा बल मन ह एक झिन माओवादी ल मार गिरइस। मारे गे माओवादी के तीर एक ठिन पिस्तौल बरामद करे गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार में। जांजगीर चांपा जिला म यूरिया खाद बांटे म गड़बड़ी के मामला म एक ठिन सहकारी समिति अउ सात निजी विक्रेता मन के पंजीयन प्रमाण पत्र ल निलंबित कर दे गे हे। राजनांदगांव जिला के अंबागढ़ चौकी म शिवनाथ नदी के तीर एनीकट म बूड़े ले एक झिन माईलोगिन के मौत होगे। जांजगीर चांपा जिला के बमनीडीह थाना म पदस्थ दू आरक्षक मन ल पुलिस अधीक्षक ह एक झिन शराब तस्कर ल छोड़े के आरोप म निलंबित कर दे हे। अउ बलरामपुर जिला के प्रभारी प्रमुख सचिव मनोज कुमार पिंगुआ ह वाड्रफनगर विकासखंड के ग्राम बसंतपुर के गौठान के निरीक्षण करके उहां संचालित गतिविधि के बारे म जानकारी लीन। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह राष्ट्रीय सिविल सेवा क्षमता निर्माण कार्यक्रम मिशन कर्मयोगी ल मंजूरी दीन। प्रदेश के सबो शासकीय स्कूल मन म विद्यार्थी मन ल निशुल्क प्रवेश देके निर्देश संचालक लोक शिक्षण डहार ले जारी करे गे हे। अउ प्रदेश म आंगनबाड़ी केंद्र मन ल अवइया 7 सितंबर ले खोले जाही। ए दौरान मंझनिया के पोषण आहार ल गरम भोजन के रूप म दे जाही, संगे संग स्वास्थ्य अउ पोषण दिवस के आयोजन घलो होही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।